अब छत्तर सारिप भूप गयो जब, छत्तर सारिप भूप गयो जब, पत के पाम पलोटत रानी। कश्मीरा भोजन ले आई, जेबे बैठ गयो नल ज्ञानी। राहु केत कू खबर परी है, और स्वान शरीर धर्यो है देह कानी। दो थारिन में मोह मार्यो जब, देवन की माया पहचानी। बीरन भोजन लाई है और नरवर वारे वा तपधारी की। ए थारी में भयो है अजबेगी। और ए जी। ए थारी में भयो है अजबेगी। और ए जी। हाँ तो प्रिय सज्जनों, ये ओम जय श्री कैसेट के माध्यम से हमारे नल की औखा व दमयंती का तीसरा स्वयंवर पेश कर रहे हैं। जिस वक्त राजा नल भोजन पर बैठ जाता है तो राहु और केतु आकर के थारी को बिगाड़ देते हैं कुत्ता का रूप धारण करके। रानी दूसरा फिर भोजन लाती है कश्मीरा, दो थारीन में अजबे की खून हो जाते हैं। अच्छा जी। राजा नल बैठा हो जाता है। आगे क्या होता है भाई साहब? क्या? पलंग पे नल बैठत गयो ए, अरे डालचंद बीरन बैठत गयो ए रे। पलंग पे नल बैठा गयो ए, देखो नला नजारा पसार। ए जा बीर बैठी तो गयो ए, अरे रा बैठी गयो ए रे। ओ बेटे। देखो नल नजारे पसार। पीलंग पे राजा बैठी गयो ए रे, देखो जावो नजारे पसार। अरे सामे रूपी नजर गई है, जाकी नजर गई है। खूंटी सो निगल रही है बीरन मेरे हारो। ए, सामे नजर तो गई, अरे रा रा, नजारी गई ए रे। खूंटी सो निगल रही जादे निहार। पर सामे ढुलक्या नजारी गई ए रे। खूंटी सो निगल रही बीरन हार। रानी हाथ देगी ते चली चल, अरे देखो चली चला, पर गयो है मेरा दे बाप था। ए, अरे रानी हाथे बेगा चली चल, हम बेगा चली चल रे, परी गयो मेरे देवा पीछार। अरे रानी हाथे बेगा चली चल रे, परी गयो मेरे देवा पीछार। राजा गयो है, अब गयो छत्तर सारी पे नल रोए। की जाँच कौन कूँ आवेगी नेमचंद बीरना। अरे सब चोर बतावेंगे रानी। हे जी। ये सब चोर बतावेंगे रानी। हे जी। अब चल तो परि गयो नरवर बारो, बीरन बीत गयो ऐसे कारो। आधी रात को भयो है समैया, राजा नल ने ध्यान लगायो। रानी लइए संग बुलायो। अरे नौमों दिना निकर गयो खाली, जो तो रहे बनी में लाला। जो तो रहे बनी में बीरना। प्रिय सज्जनो, इधर राजा नल के लिए नौवाँ दिना भी भूखे मरते मरते निकल जाता है। अच्छा जी। राजा नल के संग में दमयंती है, सोच रहो, विचार कर रहो कि भगवान, राजा नल मन में ध्यान कर रहो कि भाई तेरे लिए भगवान ने विपता दई है, परंतु ये क्यों साथ है तेरे? बिल्कुल। नौमों दिना निकर गो खाली, दावेदार दो भूखे प्यासे मर रहे। सोए रहे। अच्छो। जिस वक्त तीतर जो है का रास्ता में उनसे जो है, राजा नल के लिए तीतर जो मिले हैं रास्ता में, जिनके सुमरन के पंख हैं। अच्छा। राजा नल सोचता है कि इन तीतरन के लिए तू पकड़ ले, तो इन सोने की पंखन ते तेरो गुजर हो जाएगी। बिल्कुल। तो राजा नल ने अपनी धोती खोल करके चारों पक्षिन के ऊपर डाल दई। वो चारों पक्षी धोती लेके उड़ गए और आकाश मंडल में जाके कह रहे हैं कि भैया, हम वही कलयुग और द्वापर हैं, अब तुझे देखेंगे तो कौन सी प्रकार से, किस विधि से जाएगा यहाँ से। ठीक। तो राजा नल और दमयंती दो जने उस जनाने चीर में दो लिपट करके और दोनों चल रहे हैं भैया। अच्छा। सोए गए। सोने के बाद में राजा नल बैठो है कि देख रहो, विचार कर रहो है। ऐसे। के बैठो है के देख रहो नल, बढ़ गयो सोच भूप कूँ भारी, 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 भारी। बैठो है के देख रहो नल, बढ़ गयो सोच भूप कूँ भारी। मोकू विपत दई करताने, ई क्यों डोले मारी मारी। और के? भाई, विपता मेरे लिए दई है भगवान ने, परंतु ये क्यों बिना बात बेचारी साथ में डोलती है? हाँ, हाँ। बज्जर को हियो कर लियो, छोड़ रहो है पतभरता नारी। हे विधाता, मैं इसे यदि छोड़ के भी चलूं तो चीर एक है। हाँ। इसे छोड़ के किस प्रकार जाऊं मैं यहाँ से? विधना करी है जिंदगी ख्वारो, अरे शनि देव आए गयो है बनी में, अरे बिन मूठ बन्यो है तारा। भाई। प्रिय सज्जनो, उस विकट बनी में राजा नल सोच रहो, विचार कर रहो है। इधर शनिचर बिना मूठ की तरवार बन करके और आ जाता है। अच्छा। राजा नल ने देखी, चारों ओर को देख करके सोच रहो कि भैया, ये तलवार कहाँ से आएगी, परंतु बिना मूठ की है। हाँ। फिर तेरो काम तो यही ते सर जाएगो, लेके तलवार और वो जो है का चीर आधो काट लियो राजा ने। अच्छा। और आधे चीर के लिए काट करके एकदम खड़ा हुओ, फिर फिर के बरबर में देखता है रानी के लिए, फिर सोचे कि भाई यदि तू छोड़ के चले और ये किसी के हाथ आ गई तो क्या होगा। फिर सोचता है कि ये तो पतभरता है, इसका कोई क्या करेगा। बिल्कुल। तू चल, ये अपने आप जो करेगी सो कर लेगी, तेरो जी चाहे जाए तू कर। तो राजा नल रानी के लिए छोड़ देता है भाई साहब। अच्छा। अब नल पे बीजो मंत्र आधार हो। अरे बिकट बनी में वा नरवरिया ने। अरे जन सुमर लिए कारा। भाई। राजा नल बीज मंत्र के जरिए से अच्छो। रानी के लिए छोड़ करके निकल जाता है। फिर बात? इत रानी सोमत ते जागी, पत दीखे हत नाय, याद कर रोमन लागी। जाके बहद्रगन ते नीरो, भीम दुलारी रोय रही है, बीरन रूपी बिकट बनी में। जाकू कौन बंधावेगो भैया? इत रानी सोमत ते जागी और पत दीखे हत ना, याद कर रोमन लागी। जाके बहद्रगन ते नीर, भीम दुलारी रोय रही, स्या कौन बंधावे धीरो। हाय वरना, हाय पतिदेव, तुम कहाँ हो? महाराज, मैं डर रही हूँ, अब तो आप जल्दी से जल्दी आ जाओ, शरीर की कोई सोध ही नहीं है। अच्छा। और रानी रोमती हुई जा रही है लल्लो। हाँ, हाँ। अरे रोमत जाय दिन जाय रही है रानी। रोमत जाय रही है रानी, दिल में सो धरतो नाय बीरन मेरे धीर। अरे रोमत जानी जाय रही है रानी, जाके बरस रयो पानी। अरे रोमत जाने जाय रही है रानी रे, दिल में सो धरे नाई बरानी धीर। ओ रोमत जाय रही है रानी रे, दिल में सो धराती ना है धीर। याद कर करके बरना की, कर कर राजा नल की। याद कर करके राजा नल की, बीजो ये दखनरी सो जाको भैया थी। ओ याद करी थी तो पिया की, हम बे कर कर पिया की रे, आधो सो रह गयो जहाँ पे थी। ओ याद करी करी पिया की, आधो सो ओढ़ लियो धन ने सी। बड़ा गल ढुलका चलो तो जात है, जब चलो जात है, दुर्बला जाको भयो है साई। ओ रस्ता चलो ना जावे, दुर्बल जाको भयो रे साई। ओ गैल जब चलत ना जावे, दुर्बल जाको है गयो रे सारी। रानी जाय रही है राम समारोह, अरे नरवरिया की सुध कर करके, अरे नैनन ते बरस रही है जल की धार। होवत जात नार नल की जन, कबहु न जंगल देख्यो भैरो। अजगर सरप अगारी ते आयो, जाके नैनन ते बह रह्यो है पनारो। रोवत जात नार नल की जब, एकदम ते हियो उमग्यायो। मुहड़ो फार नार कुई झपट्यो, तिरलोकी ते ही ध्यान लगायो। आगो भील बान जाके कर में, रानी की आवाज सुन पाई। और के? वा बिकट बनी बेहड़ में बीरन, रानी के नैनन रहो नीर चुचाई। आगो भील बान जाके कर में, रानी की आवाज सुन पाई। लीनो तीर चढ़ाय नाग हन्यो वा ब्याध ने मेरे बीरनो। ए रानी तेरे होए बाता। जी। प्रिय सज्जनों, रानी की देह की कोई सुधि नहीं। अजगर सर्प आगे से आकर के रानी के लिए घेर लेता है। अच्छा। जब उसके मुंह में प्रवेश करने के लिए जब चली दी रानी, एकदम भीतर जाने के लिए हुई, इतने एक भील आ जाता है और रानी के विलाप के लिए सुन करके उस अजगर के लिए खत्म कर देता है। ठीक बात। और क्या कहता है भाई साहब? हाँ, हाँ। अरे ढोल कैसे रही है तो बनी में बरनी ढोल। अरे ढोल कैसे रही है तो बनी में बरनी ढोल। अरे ढोल कैसे रही है तो बनी में प्यारी ढोल। बैठी बैठी मौज उड़ैयो मेरे घर पे तू उड़ैयो मेरे घर पे, अरे उड़ैयो मेरे घर पे। और के? बोल मोते बालम कह के राखा बोला। अरे बोल मोते बालम कह के रानी बोल। अरे बोल प्यारी बालम कह के मोती बोल। रानी क्या कहती है भाई साहब? क्या कह रही है? अरे पाप अपने दिलाते सुताए जहरी जो पापो। अरे पाप अपने दिलाते तो सहजादी जो पाप। अरे पाप अपने दिलाते तो सहजादी जो पाप। जीव दान दियो तन मोकू, दियो तन मोकू, दे दियो तन मो। अरे बाप मेरो लगाता धर्म को तू तो बाप। ए बाप मेरो लगाता धर्म को तू तो बाप। ए बाप मेरो लगाता धर्म को तू तो बाप। भाई। तू तेरे दिल ते तज दे पाप, जीव दान दियो तिन मोकू, उस मेरो तू लगे धर्म को बाप। महाराज, आप तो मेरे पिता के समान हैं। ठीक। आपने मेरी जिंदगी बचाई है और बचाने वाला बाप के समान होता है। अच्छा। एक तो जी जान देता है और एक जी जान बचाता है, उसके लिए पिता ही समान माना जाता है। हाँ। आप मेरे पिता के समान हो। भील बोलो, क्या कही? बाप? अरे। और मैं? हाँ। अरे बाप बाप मत नार करे तू। ओ बेटे, बाप बाप मत नार करे तू, मैं धर्म के फंदा में नाय पड़ूंगा। जाल में आए फंसो पंछी, मेरे मन में आवेगी सोई। करूंगो भाई। ए जी। कह तो बात मान जा मेरी। और के? तोय मारूं और आप मरूंगो, मेरे सबर जब ही आवेगो, तो नार बना के धीर धरूंगो। और के? रानी कह रही है, विधाता, ये खूब अच्छी रची है मेरे संग में। हाँ। अरे यार, बीच तो तू मुझे बचाता नहीं तो ही ठीक ही। बिल्कुल, या के भट्टी सी लग रही है बिल्कुल। भील ने बाण चढ़ा लियो और रानी के लिए मारने के लिए तैयार हो जाता है। अरे तेरी जी, देखो तो भाई, कमाल। रानी प्रार्थना कर रही है भगवान की। हाँ। अरे पिता तेरी सब ते गत न्यारी। ए पिता तेरी सब ते गत न्यारी रे, पिता तेरी सब ते गत न्यारी, पिता तेरी सब ते गत न्यारी। तू है बेआकार जगत तने रच दियो आकार। अजब तेरी करनी के चारे। ए अजब तेरी करनी के चारे रे, अजब तेरी करनी के चारे, अजब तेरी करनी के चारे। ये भूमंडल आकाश खिलाए दिए अंबर में तारे। डार दियो माया जाल फंदा। ए डार दियो माया जाल फंदा रे, डार दियो माया जाल फंदा, डार दियो माया जाल फंदा। कोई पेड़ नहाना है परे टके जम सूरज और चंदा। फंसाए गई दुनिया माया में। ए फंसाए गई दुनिया माया में रे, फंसाए गई दुनिया माया में, फंसाए गई दुनिया माया में। ये मुरम तुरम के पेच लगाए दिए कैसे काया में। जोर दई कैसे नस नारी। जोर दई कैसे नस नारी। नस नारी। जोर दई कैसे नस नारी रे, जोर दई कैसे नस नारी। तो नमस्कार हर बार बड़ो सुन तू अपरम पारी। पलक में क्या ते क्या कर दे और कौन विधि ते जाए गर्भ में पिंजरा कूं भर दे। भगवान की प्रार्थना कर रही है। हाँ, हाँ। भगवान को सिंहासन हल्यो। बिल्कुल। नारद जी भेजे, वापस जाके खबर दे दी, महाराज, एक भील रानी दमयंती के लिए घेर कर खड़ा हुआ है। हाँ। क्यों भाई, मारने के लिए? बिल्कुल। तो इधर तो भगवान से प्रार्थना लग जाती है, इतने भील बाण के लिए छोड़ देता है, तो क्या होता है भाई साहब? अच्छा। अब सनन सनन है रही है बनी में, आंधी को सो उठो है सरारो, रानी की टेर लगी है करता ते, बित में बान भीला नहीं मारो, उलटो बान भीला कुई धायो, लगता खेम जमलोक सिधारो। रोवत जातो नारो नल की जन, कबहू न जंगला देख्यो बहरो। रानी जाए रही है राम समारो, लाखा बंजारो मिल गोए गेल में, जाते मिल रही है भोजा रे। अब मुँह बोले को बीर बनायो और रोए गई है जो भीम की दुलारी। अरे सोमत छोड़ गयो है मुए बन में, पत नरवर को छतर भारी। ए जी। समझ कर काऊ बेदा पहुंचाए दे। भैया, मेरा पति मुझे छोड़कर चला गया। हाँ, हाँ। समझ कर काऊ बेदा पहुंचाए दे। तेरो गुण नाहीं भूलूंगी बिराना हजारी। बहना संग लगाए लइए बीरना दोनों नैनन ते जल जारी भाई। रानी जा रही है राम समारोह। चले ना बहन मेरे संग में। अरे सब भली करेंगे कारा। संग में लेके रानी, जाकी ढल रही जवानी, चटकी जात कल्याणी, चलती जब गायो ये लागा। ए, संग में लेके रानी, चलती जो गायो रे लगाए। संग में लेके रानी, चलती जब गायो रे लगाए। बित में नरवर वारो, नंदी को सहारो, तो बिन करे ना गुजारो। आँखन को तारो, प्राणन को प्यारो, मोय तेरो ही सहारो। सुध लेगो बंसी वारो, बित में नरवर वारो, पहुँचो वा बिकट बनी में जाय। ए, बित में नरवर वारो, पहुँचो वा बिकट बनी में जाय। ए, जा दिन नरवर वारो, पहुँचो वा बिकट बनी में जाय। याद आ गई है रानी की, आ गई रानी की, नैनन रहो नीरा चोचाए। ए, याद आ गई है रानी की, नैनन रहो नीर चुचाए। याद आ गई है मरनी की, नैनन रहो नीर चुचाए। प्रिय सज्जनों, इधर राजा नल बीज मंत्र के जरिए से विकट बनी में पहुंच जाता है और बनी में जाकर के रानी की याद आ रही है। अच्छा जी। आगे चल के क्या देखता है बनी में? क्या? जब ही बस बन में आग लगी, घिर गया बनी में सरप, वहीं किसी ऊंचे थल पे राजा नल थे खड़े कहीं। अच्छा जी। सरप ने मचाई हाय हाय, राजा नल ने उसे निकाल लिया। होकर प्रसन्न उस विषधर ने जब इस तरह वरदान दिया। राजा नल के लिए वरदान देता है। अच्छा। और क्या कहता है? क्या? कि 10 कदम और बाहर कर दे तो जान मेरी बच जाएगी, वो विद्या तुम्हें बताऊंगा जो काम हमेशा आएगी। प्रिय सज्जनों, करकोटक नाम का सर्प अग्नि में घिरा हुआ, राजा नल उसके लिए बचा लेता है। अच्छा। और राजा नल से कहता है कि भैया, तू मेरे लिए 10 कदम यदि आगे कर दे तो मैं तेरे लिए वो विद्या बताऊंगा जो जीवन भर तेरे काम आएगी। ठीक। राजा नल ने उसके लिए 10 कदम के बजाय 20 कदम आगे कर दिया। सरप बोला, भाई साहब, ऐसे नहीं मानता हूं, तो आप मेरे लिए संभार के 10 कदम करो, तब मानी जाएगी। तो नल ने 10वें कदम पे अरे दियो सरप उतारो, नरवर बारे भूप के मेरे बीरन, ए फन दियो बदन में भैया। मार भाई। अरे सरप ने काट लियो ए रे, अरे सरप ने काट लियो ए, है गयो जाको श्यामा सारी। ए सरप ने काट लियो रे, है गयो जाको श्याम शरीर। सरप ने काट लियो भूप को जवाब दियो है, धर लेने का राजा दिल में धीर। ए भूप को जवाब दियो है, धर लेने के राजा दिल में धीर। भूप को जवाब दियो है, धर लेने के राजा दिल में धीर। कुंवर ओ, अरे कुंवर मैंने जाते काट्यो, जाते काट्यो, आवे तेरो बखत आखिर। ए कुंवर मैंने जाते काट्यो, आवे तेरो बखत आखिर। कुंवर मैंने जाते काट्यो, आवे तेरो बखत आखिर। तोकूं दऊं भूप उपदेश, मंत्रन के परताप ते सुन राजा। अरे धर लेगो अनेकां ना। ए जी। सुन अजगर के बैन बढ़ो आगे कूं आयो, आयो, आयो। सुन अजगर के बैन बढ़ो आगे कूं आयो। भैया नार की याद चलो काशी पई। नल को है रहो चित्त उदास, काशी के वा रुत परन राजा के। बीरन ननुआ पहुँच गयो। पास भाई। भूप रहो बतराए, गाम धाम अपनो कह दीजो, कैसे रही है उदासी छाय। और के? कारण क्या है भैया, जाते उदास है? हाँ। कहाँ रहते हो? अच्छा। क्या नाम है? कौन सो गाँव है? और राजा नल कह रहो कि यदि तू असली नाम के लिए बताएगा, हाँ, तो ये तेरे लिए नहीं रखेगा। बिल्कुल। तो बताता है राजा नल। क्या? पूरब दिस में नरवर खेरो, जामें ओ नल भूप अनेरो। बीरन सुन ले बात हमारी, विपता पर गई नरवरिया पे, दोनों निकर गए नर नारी। और के? अरे वाके रथ को सारथी, वाके रथ को सारथी, रूपियार रे जो तो मारो, मारो फेरेरा। अरे वाके रथ को सारथी, ढुलक्या यारो जा दिन मारो, मारो फिरी रा। ए जाके रथ को सारथी, ढुलक्या यारे जो तो मारो, मारो फिरी रा हो। नल को नाम सुनो राजा ने, काशी के रुतपरन राजा ने जब नल को नाम सुनो कि मैं उसका रथवान हूँ। अच्छा जी। तो नल के नाम सुनत खेम। हाँ। नल को नाम सुनो राजा ने, और आदर ते राजा नल बैठायो, काम स्वारथी कोई दे दियो। अब मत डोले तू तो मारो मारो, काशी में नल रहन लगो बे तो, वा नार कमल देन बचन उचारो। इधर राजा नल काशी में रुतपरन राजा के यहाँ रहने लगता है। अच्छा जी। उधर रानी पहुंच जाती है और कमल दे रानी क्या कहती है? ठीक। नार कमल देन बचन उचारो। जाय दिन कहना एक नाय मानी। अरे बाय दिन बेटी तने बादर फायो। तो पे देव गए रिस खाय। नरवर छीन लियो है इंदर ने। अब रही है तू बिकट दुख बेटी। आए ए जी। कछु नाय बिगड़्यो मेरी धी। अरे तू कह दे तो तोय वा इंद्रपुरी में दे दऊं। कर दऊं। अच्छो। नल की बेटी विपता जाएगी छूट, नल के ब्याह हजारों है जाएंगे, सो आपस की मिट जाएगी फूट। अच्छो जी। क्या कहती है रानी? क्या कह रही है? एरी इंदरो, भड़ुआ पे बराय दे महतारी आग। अरे मेरो तो मनो या हरदी के दुपट्टा ते मैया लग रहा। एरी इंदर भड़ुआ पे बराय दे मैया आगे, मेरो तो मन या हरदी के दुपट्टा पे लागे। ए नरवरिया क्यों लग रहे हो मैया, नरवरिया ए लगेगा। एरी इंदर भड़ुआ पे बराय दे मैया आगे, मेरो तो मन गढ़ो नारोबर में दखले लागेगा। मैया, मेरे लिए इंद्र नहीं चाहिए, मुझे वही राजा नल चाहिए। ठीक। तो बेटी, अब विपता में कहाँ कहाँ ढूंढेंगे? कि तू एक काम कर मैया। हाँ। बाप से जाकर के ये कह दे कि ई बेटी की टेक अब के स्वयंवर करवा दे, सो बुलवाए ले भूप अनेक। पिताजी से जाकर के इस बात के लिए कह दे कि कई दिना की आई है, बेटी ने अन्न भी नहीं खाया, अब के यदि तू स्वयंवर करा दे तो बेटी भोजन कर सकती है। ठीक। राजा भीम पे रिपोर्ट गई। भीम बोल्यो, बेटी मर जाएगी, कोई बात नहीं है, दूसरा स्वयंवर करा दिया जाए। अच्छा जी। तो दुनिया भर को पत्र भेज दिए। रानी दमयंती ने वही हंसा बुलवाए। हाँ। कौन से? जो पहले राजा नल की सगाई करके आए। सगाई करके आए। ठीक बात। सिक्का वारे हंस बुलाए, नारद भेंटी ने वचन सुनाए। तुम भाई बहुत दिना ते जानो, पतो नाय वा को ठौर ठिकानो। इत बित कू तुम देखत जइयो, ऊ काछत होएगो चीर जनानो। मेरे पत को नाय पिछने वो भेष, अरे पहलो सो नल नाय पावेगो। ए जाके बड़े शीश पे लंबे केश जी। अब देश देश कू पत्र दिए और नोते सब भूपन कू आए। तिथि और बार स्वयंवर के जब भली भांत सब कू समझाए। खोजत फिरत हंस बहुतेरे, राजा नल के पते न पाए। आखिरकार निराश भये जब वह काशी के नृप के ढंग आए। भैया है रहो चित्त उदास, काशी के वा रुत परन राजा के। अरे दो हंस पहुँच गए पास ए जी। अरे स्वयंवर भीम दुलारी को। ए स्वयंवर भीम दुलारी को रे, स्वयंवर भीम दुलारी को, स्वयंवर भीम दुलारी को। मेरो जावे कू मन करे नाय पर मंद सवारी को। दे रहो मैं करमन कू दोष। दे रहो मैं करमन कू दोष, देख ले मैं करमन कू दोष, के दे रहो मैं करमन कू दोष। अब कैसे पहुँचो जाए हाँ ते मंजिल पूरी 900 कोस। कोस। फिरो सब आशा पे पानी। फिरो जब आशा पे पानी रे, फिरो सब आशा पे पानी, फिरो सब आशा पे पानी। जे कहूँ जा तो पहुँच न जाने मोए मिल जाती रानी। राजा नल ने पूछा कि भाई तू ऐसे उदास क्यों बैठे हो? अच्छा। तो राजा नल के लिए जवाब दिया कि भैया, फिरो सब आशा पे पानी, मैं जय कहूँ जातो पहुँच न जाने मोय मिल जाती रानी। दमयंती का स्वयंवर है। अच्छो। राजा नल सोच रहो कि दुभैंती को स्वयंवर। फिर भैया मामला क्या है कि भैया 3 दिन रह गए ब्याह के, 3 दिन? क्या? हाँ। राजा हंस गयो। अच्छा। और कह रहो है। कैसे? राजन सुन लीजो परवीन, अरे 3 दिना तो बहुत हैं काशी वारे। अच्छा जी। कुल में पहर लगेंगे राजा। तीन भाई। जो बीज मंत्र दिया था, अच्छा जी। उस बीज मंत्र के जरिए ते राजा नल चाहे कितना भी दूर था, परंतु तीन पहर में सही नेट पहुंच जाता था। अच्छा। राजा बोलो, भैया, 3 दिना तो बहुत है, मैं तीन पहर में धर दूंगा तेरे लिए। तीन पहर में? हाँ। तो उनकी सजा ले जल्दी तैयार, चलें। वन्यो नहीं भाई साहब। हाँ। जो दिना आ जाए, जिस दिना जौन सा दिना है, वो दिन आ जाए, तब मुझसे कहना, मैं तभी आपके लिए पहुंचा दूंगा। अच्छा। वो तीसरो दिन आएगो लल्लू। राजा नल बुलायो। हाँ। और कही, भैया बाबरिया। के हाँ। चल भाई, आज को है? के हाँ। तो ठीक है, कोई घोड़ा बता। बोले, यार, लाखों घोड़ा बंध रहे हैं, तुझे दीखे जौन सो बढ़िया तो बढ़िया दीखे जाए ले चल। बिल्कुल, छांट ले। तो ठीक है, चल। अच्छा। घुड़सारन में गए, राजा नल देख के घोड़ा है, उस पर दबा के हत्थी धरे, जो ये घोड़ा नीचे गुनार कर जाए। हाँ। घोड़ी ने गाड़ जाए। राजा नल बोलो, भैया, मैंने तेरो सबरो तबेलो ढूंढ लियो, परंतु इनमें तो कोई ऐसा बाज नहीं है जो मतलब तुझे समन शिखर पहुंचा सके। यहाँ तो 950 कोस जगह है, ये कैसे पहुंचाएंगे भाई, जो मेरे हाथ ही ना उठ रहे? ठीक। क्या कहा, कोई हाथ ही नहीं उठ रहो? के हाँ। तो फिर कोई है ही नहीं? कि ना। देखूं तक ढूंढूं जाके। अच्छा। तो एक भरबू जाके यहाँ लाला गधा बंध रही है, जिनमें कौआन ने खोद कर राखे पुट्ठेन पे। हाँ, देरा की चोंच। हाँ। अच्छा। भरबू जात कही, भाई, इनको बेचता है? मैंने बेचूं, कहा देगो भैया, कहा लेगो? मैं 3 रुपया चाहिए। तीन? के हाँ, अरे दाई। नल के है गए नैना विशाल हो, अरे किस्मत चक्कर खाए रही है तेरी, नहीं कर दे तो माला भैया। माल भाई। वीरन बिगड़े तेरे काज हो। अरे होनी छाए रही है राजा पे। अरे काशी को गहा तो आधो राज भाई। भैया, तेरे लिए मैं इन दो घोड़ान के बदले में काशी के आधे राज के लिए दिला देता। बिल्कुल दे देता भाई। तो भैया, अब देख ले, दो मोहरन की थैली दे दई। राजा के पास आ गयो। राजा बोलो, भाई, ये ले जाएंगे वो? हाँ। हाँ। तो चल जोर। कि नहीं। तू सुन ले ध्यान लगाए, काशी बारे जल्दी नहा ले तो मैं गंगा लाऊं नवाए। अभी तो गंगा जी नहाएंगे। अच्छा। शुद्ध करे जाएंगे, जब लेके जाएंगे। बिल्कुल। राजा नल दे दे के ढकेला दावेदार जिन गढ़ गंगा कू ले गयो। धक्का दे दे के, दे दे के धक्का गंगा जी पर ले जाता है, मलमल के नहवा रो है। अच्छा। और नहवा के दोनों रथ में जोड़ दिए। हाँ। राजा बैठा के और रानी सातों रानी से कही कि रस्सा निकाल दो एक। क्यों? घोड़ा जाएंगे बड़ी बेग से, हो सकता है यदि राजा को शरीर न से दो, डुगल गो और गिर गो, हाँ, तो मर जाएगो, मेरे सिर पर है को खामोखा। या बांध दूंगा। बीच के खम्भ ते राजा बांध दियो। अच्छा जी। बाज बढ़ाए तो उन पे चलो जाएगा। हाँ। धड़ाम लुट के। राजा बोलो, का बात है, करंट बनन दे भैया, अभी ना चलो जाए इन पे। अच्छा। जब इनमें करंट बन जाएगो, जब फिर चलें, फिर गिर जाएं, फिर उठावे। दुनिया देख रही है, खुद तो बावड़ो है सो है। हाँ। पर हमारो राजा भी राजा बावड़ो कर दियो। रानी देख रही है कि पागल के संग पागल है गो राजा। राजा बोलो कि यदि तू मुझे खोल दे तो तुझ में खालै काढ़ करके तुझ में भुस भरवा दूंगा। या पहुंचा मेरे लिए। अच्छा। राजा नल कह रहो, भाई परेशान हैगो, अब तू इसे ले चल। तो नल पे बीज मंत्र आधार, वाई के परताप ते तो घोड़ा उड़ जाए पंख पसार। नल ने धर्यो दुर्गा को ध्यान, अरे बीज मंत्र को जब सुमरन करके पपैया। और के? अरे घोड़ा के फूंक दई नल ने। मार। अरे घोड़ा के फूंक दई भैया कान हे जी। अब ले लियो बीज मंत्र को। ओहो। ले लियो बीज मंत्र को कोड़ा, जब उड़ गए सुरग कूं घोड़ा। अरे ले, ओ, ले लियो बीज मंत्र को कोड़ा, जब उड़ गए सुरग कूं घोड़ा। ले लियो बीज मंत्र को कोड़ा, जब उड़ गए सुरग कूं घोड़ा। ओ, अब घोड़ा रवि मारग में धाये। जिस जगह सूर्य नारायण चलता था ना, उसी रास्ता में जा रहे हैं। बिल्कुल। अरे घोड़ा रवि मारग में धाये, राजा काशी के घबराए घोड़ा। घोड़ा रवि मारग में धाये, राजा काशी के घबराए घोड़ा। रवि मारग में धाये, राजा काशी के घबराए। अरे रुतपरन राजा बोलो, भैया डांट दे। अच्छा। क्यों? कि मेरा रूमाल रह गो। हाँ, हाँ। राजा नल बोलो, रूमाल कहाँ? कि यार तखत पे। अच्छा। वन 150 कोस है पीछे। ठीक। अरे बोली भाई डांट दे, वन 200 रह गो। डांट, के 250। भाई नीचे उतार ले। नीचे बाज उतराए। राजा बोलो, भाई या अश्व हाँकनी जो विद्या है तेरे पास, बाज बढ़ाने की, या तू मेरे लिए सिखा दे भाई। मैं तेरो एहसानमंद हूँ। अरे राजा नल बोलो, तू रास्ता में ये कह रहो कि पत्ता कितने हैं? तू भी तो संभार रहो पत्ता ने। हाँ। वो विद्या मोक सिखा दे। अब दो जने ने आपस में विद्या सीखी। अच्छा जी। वन पात संभारने वाली विद्या सीख लई। हाँ। और उसके लिए अश्व हाँकने की विद्या सिखा दई। चल बे भैया। अच्छो। अरे बेटा बागनिया को चलती जब गायो ये लगाए। अरे बेटा बागनिया को चलती जब वो गायो रे लगाए। ए बेटा बागनिया को चलती जब गायो रे लगाए। बहर जाए तीन भइये, बहर जाए तीन भइये, पहुँचो ये समद शिखर में जाए। ए बहर जाए तीन भइये, पहुँचो जब समद शिखर में जाए। ए बहर जाए तीन भइये, पहुँचो जब समद शिखर में जाए। राजा को रथ समद शिखर में जा करके रोक दियो राजा ने। अच्छा जी। सखी खिंदा दई, बहना जाके तादाद करो, मेरो पति आया कि नहीं। पूछती डोल रही है, महाराज तुम काय दिन के आए? अरे तुम तो काय दिन के आए, कितने मारग में लगाए, दिन चार रे हंस हंस के सखिया कह रही। ए, तेने मारगों में लगाए दिन चार रे हंस हंस के सखिया कह रही। ए, तेने मारग में लगाए हो दिन चार रे हंस हंस के सखिया कह रही। कोई कह रहो है कि हम तो महीनान ते चल रहे हैं, जब जाके समद शिखर आके पहुंचे। कोई बोलो 15 दिन है गए, कोई कह रहो 3 दिन में आ गए। रानी दमयंती बोली कि अभी मेरो पति नहीं आतो, यदि मेरो पति होता तो चाहे कितनी भी दूर होता, परंतु तीन पहर में आ जाता। बिल्कुल। इतनी देर में रथ पहुंचो। अच्छा जी। काशी वारे को रथ आयो, इधर ते एकदम आकाश से इंद्र देवता आ जाता है। अच्छा। रानी कह रही है, बिना अब के एक रथ और भी आयो है। जाके पूछ रही है काशी वारी ते, महाराज आप कैन्ना ते चल रहे हो, कैन्ना आए? के कैन्ना? कहो नल परवीन, हमारे लिए तो कुल मार्ग में सो पहर लगे हैं तीन। रानी ते जाके रिपोर्ट दे दी, महारानी जिसके लिए आप मांग रही थी वो आए गए हैं, त्यारे पति आए गए, तीन ही पहर में आए गए। अच्छा। उसका पिता बोला, बेटी बता क्या काम करना है? हाँ, हाँ। कि सूखो आटो दार दे दियो। अच्छा। और ऐलान करा देओ, जो कोई बिना अग्नि के और बिना पानी के भोजन कर देगा, उसी के लिए हम दमयंती के लिए वर देंगे। ठीक। आटो दार सूखो ले जाओ, ऐलान करा दिया। अच्छा जी। ले लेके आटे दार ने गए, पर बिना आँच और बिना पानी भोजन होए का? ना। अरे बिना आँच ऊपरास है जाए का भाई? बिल्कुल भी ना होए भाई। ना होए? ना। परंतु राजा नल के पास तो अग्नि मंत्र था। और जान कहा हुआ कि काशी वारो बोलो है, भैया जब मलूक्याई पे मिलती तो रानी निश्चित मिल जाती, परंतु यहाँ तो भैया बिना आँच के रोटी कौन करे? हाँ। राजा बोलो, याऊ काम तेरे मैं कर दूंगो, पर रही दमयंती वारी बात, भैया जन मिले या ना मिले। अरे भाई, या कर देगो तो फिर कहा है? हम अरे जब चौका दे दियो नरबरिया ने, ओ, चौका दे दियो नरबरिया ने, और सुमरी मात भवानी, कोरे कोरे माटन में अज बेगी सो भर गयो पानी, अज बेगी भर गयो पानी। ओ, अजो बेगी भर गयो पानी रे, अजो बेगी भर गयो पानी। कोरे कोरे माटन में अजो बेगी भर गयो पानी रे बीरन, अज बेगी भर गयो पानी। ओ, आसन मारो बैठ गयो जा दिन, ओ, आसन मारो बैठ गयो जा दिन, मंझापत को लाला, बिन ईंधन के बीरन मेरे प्रगट भई है ज्वाला हो ढोलकिया, प्रगट भई है ज्वाला। ए, प्रगट भई है ज्वाला रे हाँ हो। ए, प्रगट भई है ज्वाला रे, जब प्रगट भई है ज्वाला, बिन ईंधन के ढोलकिया भैया प्रगट है गई ज्वाला, जा दिन प्रगट है गई ज्वाला। प्रिय सज्जनों, इधर राजा नल बीज मंत्र के जरिए अग्नि जलाकर अच्छा जी। और रोटी करता है भाई साहब। एक बात। रानी ने रेस कुमार लड़की और इंद्रजीत लड़का भेज दिए कि जो भी तुम्हारे लिए ग्रास मिले उसके लिए मेरे लिए ले देना लाकर। अच्छा। दो लड़का लड़किन के लिए राजा नल ने एक एक रोटी पकड़ा दई। वो जाकर के दमयंती को दीनी। राजा भीम और दमयंती ने जब वो रोटी चाखी तो देख के कह रही है, महाराज, ये मेरे पति के हाथ के भोजन है। तो बेटी फिर अच्छा। ढूंढ ले अपने पति के लिए, डार दे माला। अरे जब सब सिंगार करो महलन में और धन जोबन की मतवारी, त्यार भई बिन रंग महलन ते झलकी सजाय लई झारी। अरे जोबन की मतवारी जाय ना जोबन की मतवारी। ए जोबन की मतवारी देख ले, जोबन की मतवारी। चल दई जा दिनों महलन में ते जोबन की मतवारी। अरे, अरे, अरे! अब झिलमिल झिलमिल होत बदन में और सज रही प्राणन प्यारी। रंग महलन ते सज के चल दई चंदा की उजियारी। अरे चंदा की उजियारी, चंदा की उजियारी, ओ चंदा की उजियारी, जा दिना चंदा की उजियारी। रंग महलन ते सज के चल दई चंदा की उजियारी। आइए द्वार पे जैसे बीजरी झमारी जाए, जैसे कारे बादर में धनुष बान परि जाए, ब्यारू चले ते डार केरा किसी न बजाए। घूमत यूं डोले जैसे केहरी बनी पूजाए। चाल मृगराज जा की कट मृगराज किसी, चलत में करे हजा की तीन तीन बल खाए। दक्षिणी जड़ाऊ चीर नगन की लागी कोर, हीरा मोती लाल पोखराज लगे चारों ओर। लाल लाल देख जैसे बनी बीच नाचे मोर, झनन झनन होत झांझन की झनकार। झनन झनन बाजे घुंघरू घुनकदार, झनन झनन जाके बाजे बाज रहे अंग। श्रवण सुनत नृप है जाए चित भंग। भैया माला ले लइए हाथ, अरे राजा भीम लियो मेरे संग में बीरन मेरे। आ गई नल राजा के बीरन। है जी। हाथ जोड़ बोली है रानी, मधरी मधरी कह रही है वाणी। पिया पहलो स्वरूप बनइयो, साची समझइयो। करकोटक को श्राप था। अच्छो। वो वापस दे दिया। हाँ, हाँ। राजा असली रूप में आ गओ। ठीक। है गए नैन विशाला, जय जयकार मची है बीरन, मंझापत को मिल गओ लाला। हाँ। और सोच समझ के जब रानी ने जाकी नार डार दइए माला। बीरन भीतर आयो ऐसे कारो, रूप सिंह पपैया खड़े बराबारो। भैया सुन ले ध्यान लगाय, अरे डालचंद सुन डीग निवासी, लाला ढोलक राय होए बा। जाए भाई। मटकी पे गोपाल बैठ गयो, जाको सबते नखरा न्यारो। और जयश्री कैसेट में सुन बीरन ढोला होत हमारो। ढोला होत हमारो, समझ लियो, ढोला होत हमारो। जयश्री कैसेट में भैया ढोला होत हमारो। ओ अरे बीरन सुन ले ध्यान लगाय। अब भैया सुन ले ध्यान लगाय, सिरदारी को हुक्म बजायो, नल की ओखा दइए रे सो। ना ए जी। बोल बस्ती माता की जय। बोल बंसी वारे की।